जाके खेलू बूढ़वन के फिचुकारी नरम होले जाके ओजा खेली है नौकन के मत खेली है बड़ा फिचुकारी काड़ा चाइनीज ले बड़े से हाँ ये बसवाली है फिचुकारी ये लोग ये लोग जब घर मुंह घींची लो तब फेंकी लो जी धन्यवाद पिंकी हमारा बड़ी बाउर लागल काका तारा उनका देही पर जाके है तेरे नाम मारे के चाहता चदरिया लेटाई लिखे नो हैं देखी तो देखी है भाई हवो ए बबुआ गोइया गरमा जली सनो तो सणहो पर चढ़े लागली हैं ई साण बर गइल बा ऐसा बर गइल बा खत्म साण ही बर गइल बा बोरी गइल बा ना ना बरल नहीं खे तू रजवल नहीं खू ये अजीत हित हवे हित हवे दीपक सिंह जी वाह 551 रुपये पुरस्कार देनी दीपक बाबू के बार बार प्रणाम कहाँ से होली अरे होली यार होली होली यार होली समूह बस के मलिकार हैं पंसवर और भेजनी है तो कमलवास के तन थिरकन देखी ए पिंकी आज हो होली होलिया में कता नाल फाट गल चोलिया एनएसजी कमांडो डीआईजी साहब के भाई बनी एनएसजी कमांडो डीआईजी साहब के भाई बने इन्हें शंभू बस के मलिकार इन्हें कस्टम विभाग 1000 रुपया पुरस्कार आई हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार कह तरीका कि गोरे गोरे गाल है रंगा जाता खलक ए बाबू रंग मारे फिचुकारी तो रंग आई जाता मारे फिचुकारी बूढ़ावा जवान हाई बोले लक्कू बोलिया केने आवो होलिया रे इंडियन रेलवे 1000 रुपया पुरस्कार देने वाह कस्टम विभाग शंभू बस के मलिकार जरा साला साहब के आज बारात में आयल बनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बा कस्टम साहब
बसंत महीना जब आ जाला भीतरी के खून बहरियाए लगला आ ताना घरे जन जे मन में एगो दूसरे उखी भी खिले से आई है सखी का हो गई है फागुन के महीना चढ़ल बा। अब फागुन के महीना जानते बालू के कैसन है लइका तो लइका सब बूढ़ो लगे में जवान हो जालन। ए सखी आज हमरो मन करता कि बसंत पंचमी चढ़ल बाटे आज रंग खेल ली तनी उजा पियारा का लाला का करियावा ना ढेर तो तनी हल्का हल्का उजर को पोटीनवा रगड़ दी। सब बारात मलिकार जलपुरा के बारात लोगन के बार बार नमस्कार हार्दिक अभिनंदन शुभकामना। चढ़ल पे बसंती प्यार के रहो चढ़ल पे बसंती प्यार के रहो बसंती बिहार के लोहर दिया खोजे फिचकारी है भाई होला खोजे फिचकारी पिंकियो लम्हार फिचकारी खोजती है इतने पिहरिए से काम ना कर चली एकरा में चाहे पितरवा ली खोजे फिचकारी पिंकिया लम्हार हो खोजे फिचकारी है भाई होला मारा जब फ्यूज मारे जब फ्यूज कि मारा जब फ्यूज तो उड़ जाल कोलिया होलिया चल जा हो जा कुर्सी पर इंडियन रेलवे के लगे चल जा इंडियन रेलवे राज्य मैंने से घूमी आए थी जी चोली चरचरा तैयारी झुमका झटरा का कोनी हां चोली चरचरा और झुमका झटरा चोली चरचरा और झुमका झटरा चोरी चरचराता और झुमका झनझनाता हाँ। अपने तू बसल एक कुंवर कलाकार अपने तू बसल एक कुंवर कि उड़ी कुड़ी खोलो हम जाके ये जे कोलिया मजरे कोलिया के ताल उड़ी खोड़ी खेलो हम जाके हे जे कोलिया होलिया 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 होली आनंद कंद भग